हमर परिवार में अभी तीन झन हन गा। हाँ, कौन कौन? मैं हों, तोर माँ, तोर पापा हे, अउ ते हस। हाँ। कतका भाई होथे पापा मन? तोर पापा मन तीन भाई हे, दो बहिनी हे। हाँ। रिहिस। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, मैं बहुत दिन से जो है सोचत रहे हावों कि घर में भी माँ पापा के जो है इंटरव्यू लेते हैं वैसे करके। तो चलो संगवारी हो, इंटरव्यू ला शुरू करथन। और ओकर से पहले ना संगवारी हो, आप मन ला जो है हमर घर ला दिखाए के प्रयास करथों। संगवारी हो, ये सामने में जो घर दिखाई देवत हे, ये हरे मोर घर। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से हावे मोर घर ह। तो चलो संगवारी हो, घर के अंदर में एंट्री करथन। संगवारी हो, जस्ट अभी हमन घर के अंदर में एंट्री करे हुए हावन और एकर माँ और पापा बैठे हुए हावे। और कुछ इस प्रकार से संगवारी हो, हमर घर हावे, छोटे से हावे, देख सकथो। और संगवारी हो, मोर रूम ला आप मन ला दिखाए के कोशिश करथों। ये सामने में जो रूम आप मन ला दिखाई देवत हेबे, ये हरे तुम्हर एल के सोनवानी भाई के रूम। संगवारी हो, अभी हमर साथ में हावे मोर माँ। और माँ, सबले पहले हमर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत हे। धन्यवाद बेटा। माँ, और हमर दर्शक मन ला का बोलना चाहत हस, अतका ज्यादा मया दुलार देवत हे त? हाँ, यही कहना चाहत हूँ कि मोर बेटा के ये वीडियो ला लाइक, सब्सक्राइब करो। माँ और पापा एकर बैठे हुए हावे, इकरे मन के वजह से संगवारी हो, मैं आप मन बर अच्छा अच्छा जो है कंटेंट लेके आवत रथों। और संगवारी हो, ऐसने हमर यूट्यूब चैनल में ऐसने मया दुलार बनाए रखू और लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहू। त अब माँ से एक ठक अउ क्वेश्चन पूछथन। माँ, हमन परिवार में कौन कौन रथन? हमर परिवार में अभी तीन झन हन गा। हाँ, कौन कौन? मैं हों, तोर माँ, तोर पापा हे, अउ ते हस। हाँ, और लगभग पापा मन के परिवार में मतलब टोटल कतका भाई होथे पापा मन? तोर पापा मन तीन भाई हे, दो बहिनी हे। हाँ। रिहिस हे दो बहिनी, एक झन तो चल दी भगवान घर। हाँ, और तोर माँ पापा का नाम हे वो? हाँ, मोर माँ पापा मन भी चल दिस, लेकिन माँ के नाम सोनबती रिहिस हे अउ पापा के नाम छवि रिहिस हे। हाँ। और मोर पाँच झन भाई रिहिस हे। हाँ, ओकर मन के का का नाम हे? चार झन भाई ह हाबे, एक झन ह खतम हो गे। यानी मोर बड़े भाई के नाम हे मनराखन सिन्हा। हाँ। अउ ओकर बाद वाला के नाम हे बाला सिन्हा। अउ जो भाई जे खतम हो गे ना, ओकर शिवराम नाम हे। एक झक के नाम ला भुला गे। अउ एक झक के कलीराम। हाँ। एक झक मोर छोटे भाई, मोर से भी छोटे। हाँ। ओकर राम सहाय। त संगवारी हो, जो कली बोलिस ना, वो मोर मामा हरे, और ओकर बेटी जो है माधुरी सिन्हा नाम हवे, वो बहुत ही अच्छा गाना गाथे संगवारी हो। अभी नेक्स्ट बारी ओकर इंटरव्यू लूहूँ, अगर हमर ये वीडियो ला अच्छा ज्यादा मया दुलार बनाए रखहू, त दीदी के भी जो है जाके इंटरव्यू लूहूँ, कैसे माँ? हाँ, ठीक। और माल बनाहूँ कैमरामैन संगवारी हो।